Problem. Bridge power battery RSMD international USA के इश्तराक से पाकिस्तान में तैयार की गई पहली बैटरी, जिसे बनाया गया है इंटरनेशनल स्टैंडर्ड्स के मुताबिक, 99.99% प्योर लेड से तैयार करदा, जिसमें है वर्ल्ड क्लास सिंथेटिक और ग्लास फाइबर शीट, जो प्रिवेंट करे शॉर्ट सर्किट को और दे लंबी life. Bridge Power Batteries, quality forever. Chillu, bridge power battery नहीं दोगे तो पानी पानी तो होगे। कैसे? शर्म से। अस्सलाम नाज़रीन, मंज़र आम में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। सोबोदेरो खां सिटी रिपोर्टर सदर अली अतार जी रिपोर्ट शेयर कंदा हलूं। सोबोदेरो वेझो ॻोठ फ़तेह मोहम्मद दरबान ऐं ॻोठ निवाड़ो शरीफ़ जा रहवासी कैरीअ में सवार थी लाड़काणो तरफ़ शादीअ जी दावत में वञी रहिया हुआ त ओठा चौक लॻ फरीदाबाद भरिसां कार ऐं कैरीअ विच में टकर लॻण सबबु ॻोठ फ़तेह मोहम्मद दरबान जो रहवासी हाजी महरम दरबान फौत थी वियो, जॾहिं त वकार दरबान सख़्तु ज़ख़्मी। ॻोठ निवाड़ो शरीफ़ जा रहवासी ख़ान मोहम्मद सूमरो, अब्दुल्ला सूमरो, अहमद सूमरो, रांझन बमी ऐं शमीर ख़ासकेली ज़ख़्मी थी पिया। वाक़िए जी इतला ते हद जी पुलिस वाक़िए वारी हंधि पहुची कानूनी कार्रवाई करण बाद लाश वारसनि हवाले कयो, जॾहिं त ज़ख़्मियुनि खे अस्पताल पहुचायो वियो। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो।